घूमे खातिर आवेला विदेशी लोग सगरी हो। घूमे खातिर आवेला विदेशी लोग सगरी हो। जिला कुशीनगर ह बुद्ध जी के नगरी हो। जिला कुशीनगर ह बुद्ध जी के नगरी हो। घूमे खातिर आवेला विदेशी लोग सगरी हो। जिला कुशीनगर ह बुद्ध जी के नगरी हो। बाटे एयरपोर्ट पार्क चमकत डगरी हो। जिला कुशीनगर ह बुद्ध जी के नगरी हो। जिला कुशीनगर ह बुद्ध जी के नगरी हो। साहू पैलेस पडरौना सहरिया बा। धामरम कोला धर्म सम्मदा मंदिरिया बा। साहू पैलेस पडरौना सहरिया बा। माई दरबार एगो सजत खिड़किया बा। रुकेला ट्रेन तो मकुही दूधही सगरी हो। जिला कुशीनगर ह बुद्ध जी के नगरी हो। शोभे खनवार कुबेर स्थान सगरी हो। जिला कुशीनगर ह बुद्ध जी के नगरी हो। जिला कुशीनगर ह बुद्ध जी के नगरी हो। घूमे खातिर आवेला विदेशी लोग सगरी हो। जिला कुशीनगर ह बुद्ध जी के नगरी हो। जिला कुशीनगर ह बुद्ध जी के नगरी हो। पुल पनिया हम सभे सेल्फी खींचे जाला हो। खड्डा सिसवा के लोग बाजार करे जाला हो। पुल पनिया हम सभे सेल्फी खींचे जाला हो। कप्तानगंज हाट के बात ह निराला हो। जटहा बाजार नेबुआ कोटवा बपजरी हो। फाजिल नगर कसया तुर्क पट्टी बपजरी हो। जिला कुशीनगर ह बुद्ध जी के नगरी हो। जिला कुशीनगर ह बुद्ध जी के नगरी हो। घूमे खातिर आवेला विदेशी लोग सगरी हो। जिला वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बताइएगा। अगर चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक शेयर कर दीजिएगा। वीडियो अंत तक देखने के लिए आप सभी